भैया, आप मन ला पिक्चर कैसे लगिस? मस्त, बहुत अच्छा लगा भैया। प्रकाश अवस्थी के एकदम एक्शन सीन है, मस्त, मजा आ गया। ठीक है। एक नंबर लगा भाई पिक्चर मेरे को। हाँ, काकर रोल ज्यादा अच्छा लगिस आप मन ला? रोल तो सबके बाहर। मैम, आप मन ला कैसे लगिस पिक्चर? अच्छा लगिस, मस्त लगिस। पैसा वसूल मूवी? हैं? पैसा वसूल है। पैसा वसूल हो गया ना भैया। नमस्कार संगी हो, स्वागत है आप सबके हन के चैनल में। संगी हो, आप मन जैसे कि जानत हव, मोर चैनल में आप मन ला छत्तीसगढ़ी सिनेमा के बारे में जानकारी मिलथे, लेकिन आज आप मन ला हमन लाइव रिव्यू दिखाबो मया 3 के। हमन पहुंच चुके हैं रायपुर के प्रभात टाकीज में। आप मन देख सकत हव, अभी शो टाइम चालू नहीं होए, 12 बजे से शो स्टार्ट होही। तो आप मन ला पूरा लोकेशन ला दिखा देत हवन, आप मन देख सकत हव। जब सब के सब निकलही तो आप मन ला पूरा दिखाबो हमन लोकेशन ला प्रभात टाकीज के। आप मन देख सकत हव, रिव्यू लेबो कि मूवी कैसे हवय तेला, पिक्चर कैसे बनत हे तेला, सबके एक एक करके बारीक बारीक रिव्यू लेबो। और अगर आप मन भी पिक्चर देखे गे हवा त कहाँ गे हवा तेला कमेंट में, कमेंट बॉक्स करके जरूर बताहा। त चला सीधा सीधा रिव्यू दिखाबो आप मन ला, थोड़ा सा आप मन ला नज़ारा दिखा देथन प्रभात टाकीज के। पूरा देखा। तो संगवारी, आप मन देखत हवा, दर्शक मन पूरा निकलत हवा। चला, आप मन ला सीधा सीधा ओमन के साथ में रिव्यू दिखाथन के पिक्चर कैसे लगिस, तेला पूछताछ करके। तो चलावा, आप मन ला वीडियो के रिव्यू दिखात हवन। एक नंबर लगा भाई पिक्चर मेरे को। हाँ, काकर रोल ज्यादा अच्छा लगिस आप मन ला? रोल तो सबके बेहतरीन लगा भाई। हाँ। अरे मेरे भाई, अरे तबाही है पिक्चर। तबाही पिक्चर, चलो। और भाई का चैनल को सब्सक्राइब करना, हाँ। लाइक करना, है ना? भैया, आप मन ला पिक्चर कैसे लगिस? मस्त, बहुत अच्छा लगा भैया। प्रकाश अवस्थी के एकदम एक्शन सीन है, मस्त, मजा आ गया। ठीक है। मैम, आप मन ला कैसे लगिस पिक्चर? अच्छा लगिस, मस्त लगिस। पैसा वसूल मूवी? हैं? पैसा वसूल है। पैसा वसूल हो गया ना भैया। हाँ, चलो ठीक। चलना चाहिए। और भैया, आप मन ला पिक्चर कैसे लगिस भैया? मैं अभी जाहूँ देखे बर यार। आप मन टिकट वाला, एती बांध देती बाबू मा। त अउ आप मन से जानना चाहत हन भैया, आप मन ला पिक्चर कैसे लगिस? पिक्चर तो अच्छा है, लेकिन पिक्चर बढ़िया है। हाँ। चलो ठीक। हाँ, वही दी रे। हमारा तो बहुत अच्छा लगिस हे प्रकाश अवस्थी भैया के पिक्चर, पर ऐसी लगते रहे और लगे भी। बहुत अच्छा, धन्यवाद आप मन ला भी। हाँ। बढ़िया लगा आपको? हाँ। या आप मन एकदम बढ़िया। हाँ। मैम, आप मन ला पिक्चर में बहुत अच्छा लगा। हीरोइन का रोल कैसा है? अच्छा था। अच्छा है। भैया, आप मन ला पिक्चर कैसा लगिस? ठीक है भैया, ठीक है। ठीक है। भैया, आपका? बढ़िया। बड़का दाई, आप मन ला पिक्चर कैसे लगिस? अच्छा लगिस बेटा। बढ़िया लगिस। भैया, आप मन के एक्शन बेकार। बकवास। भैया, आप मन के? ठीक है, बढ़िया परिवार। ठीक है। भैया, आप मन ला? ठीक है भाई। बढ़िया है। भैया, आप ला? अच्छा। भैया, आप मन ला कैसे लगिस पिक्चर? हाँ, अच्छा लगा यार पिक्चर, लेकिन भाई वो हीरोइन का अच्छा रोल लगा लेकिन। ठीक है। मैम, आपका पिक्चर कैसा लगा? भैया, आप मन ला? एक नंबर। बढ़िया है। भैया, आपका? एक नंबर। कैसे लगिस भैया आप मन ला पिक्चर? पिक्चर एक नंबर बनाया भाई, खाटी लगा। करण खान, क्या नाम है इसका? करण खान। प्रकाश अवस्थी। प्रकाश अवस्थी एक नंबर सुपरहिट बनाया है, रोल काल अच्छा दिया वो। चलो ठीक है, धन्यवाद भैया। संगवारी, आप मन देख सकत हव कतका दर्शक के भीड़ हवय, त प्रभात टाकीज में वैसे रिएक्शन तो नहीं मिल पाते, काबर कि एमा भीड़ बहुत ज़्यादा हवय, तेला दो चार झन के रिएक्शन मिले, जेला कि आप मन ला हमन बताए हवन। त आप मन भी मूवी ला देखना चाहत हव त आ सकत हव प्रभात टाकीज में, बहुत बढ़िया शानदार भीड़ लगे हवय। रिएक्शन से पता चलत हवय कि बहुत शानदार हवय मूवी हे तेला। त आप मन आवव, रिएक्शन वीडियो ला देखव और अपन अपन राय ला जरूर देवय। त संगवारी, आप मन जानत हव, मोर चैनल में छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी देखे बर मिलथे। अब आज से बाद आप मन ला नया से नया छत्तीसगढ़ी फिल्म के रिव्यू भी देखे मिलही। त चैनल में नया हो त प्लीज चैनल ला सब्सक्राइब जरूर करे, आप मन से हाथ जोड़ के निवेदन हवय। और वीडियो कैसे लगिस तेला कमेंट बॉक्स में जरूर बताहा। और अगर आप मन फिल्म ला देख चुके हवा त आप मन ला फिल्म कैसे लगिस तेहू ल कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। त चला संगी, फिर मिलथन अगले वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।